ये कौन कौन कलाकार हे और एकर मन के ऊपर कल जो है सिविल लाइन थाना में 7:30 बजे करीब सबो विभिन्न संगठन से, बागबाहरा से एक संगठन हवे, ऐसे तमाम संगठन से एकर मन के ऊपर एफआईआर दर्ज हो गए। कुछ कलाकार मन के नाम ला बता देता हूँ, किशन सेन समेत और कौन सा कौन कलाकार हे, जैसे तीजन पटेल, सत्या बांधे, मोंगरा विश्वकर्मा। नमस्कार, जोहार, मैं गुलशन और आप मन देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। जैसे कि आप जानते हो, मैं सीजी नेटवर्क के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ी सिनेमा और छत्तीसगढ़ी कलाकार मन से मैं गोठ बात करत रहता हूँ, ओकर मन के से संबंधित खबर लेके आते रहता हूँ। तो ऐसने अभी छत्तीसगढ़ में जो है दुई अर्थी गाना के विरोध बहुत चलत हे और दुई अर्थी गाना बनाना बहुत गलत बात है। वो छत्तीसगढ़ी संस्कृति ला खराब करत हे बहुत सारे ऐसे कलाकार मन ह। और कुछ ऐसे कलाकार मन के ऊपर अभी हाल ही में कंट्रोवर्सी भी चलत हे, जैसे किशन सेन के गाना भी जो चलत रहिस हे, ओकर ऊपर तमाम बड़े कलाकार मन, तमाम छत्तीसगढ़ के विभिन्न दल से या बजरंग दल से या छत्तीसगढ़ी क्रांति सेना से विरोध लगातार हमला सोशल मीडिया में देखे बर मिलत रहिस हे। तो ये कौन कौन कलाकार हे और एकर मन के ऊपर कल जो है सिविल लाइन थाना में 7:30 बजे करीब सबो विभिन्न संगठन से, बागबाहरा से एक संगठन हवे, ऐसे तमाम संगठन से एकर मन के ऊपर एफआईआर दर्ज होवत हे, काबर कि छत्तीसगढ़ी गाना, दुई अर्थी गाना, अश्लीलता गाना बनावत हे। एकर मन के ऊपर बहुत जल्द एफआईआर दर्ज होने वाला है काली शाम के 7:30 बजे सिविल लाइन थाना रायपुर में। मैं कुछ कलाकार मन के नाम ला बता देता हूँ, किशन सेन समेत और कौन सा कौन कलाकार हे, जैसे तीजन पटेल, सत्या बांधे, मोंगरा विश्वकर्मा, कार्तिक साहू, पुरुषोत्तम भारद्वाज, प्रताप भारद्वाज, चंपा निषाद, आगर आनंद, अजय गायकवाड़, लहरे दीवाना, कैलाश साहू, राजकुमार कटक्कार, रंभा भारती, शशि रंगीला, कैलाश साहू, सीमा साहू, एक और नाम रूपचंद नारंग, और ऐसे कुछ और कलाकार हे। ऐसे ये जो कलाकार के नाम ले, एकर साथ 22 ऐसे कलाकार के ऊपर काली एफआईआर दर्ज करने वाला है छत्तीसगढ़ के विभिन्न जो संगठन हवे। आप मन के का कहना है, छत्तीसगढ़ी गाना में जो दुई अर्थी गाना बनाथे तमाम कलाकार मन व्यूज पाए बर या अपन प्रसिद्धि पाए बर या अर्निंग करे बर, एकर मन के ऊपर एफआईआर जो दर्ज होने वाला है, एला आप मन के का कहना है, आप मन नीचे कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर सकते हो। बने रहो सीजी नेटवर्क के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।